भागीरथी खोद डारिस, कते कर गिरिस, गंगा गिरी ते गिरी। एकर भरोसा में हंव कहि देंव बबा, अतका दिन ले तपस्या करेंव, सब बेकार होगे, गंगा पताल लोक चल दिस तइसे लागथे। अब मोर पुरखा नी तरे कहत, अउ भुइयां नी भीजे। एक बूंद पानी नी गिरिस। भागीरथी खोजे लगे, शिव जी पांव परिस, भोलेनाथ, गंगा कहां गिस कथे, त ते तो हे नी, गिरे ल कहे रहे का कथे, हव गिरिस हे, अउ गिरत तो रहिस भई, त कति गिस कथे, ते जटा ल बगराय, हां, इमे हावे, इमे। 6 महीना ल गंगा जटा में भुला गे ददा काका, शंकर जी के, वो पानी नी निकले सकिस, अतका जटिल गंगा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। शिव जी जटा अतका जटिल हे, त पानी घलोक बाहर नी आ सके। कइसे? आजकल के जटा वाला मन ला देखबे, वाह, शंकर जी वाला जटा हे, कथे, चल तो एक गिलास पानी रोक के बता ते। एक गिलास पानी नी रुक सके, वो जटा हे। शिव जी पूरा नदिया रोक दिस ददा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। 6 महीना ल गंगा हड़बड़ा गे, अकबका गे, तब भागीरथी निवेदन करिस, महाराज, मोर पुरखा ल तारे बर मैं गंगा के अवतरण करवांव, अब ते जटा म बांध दे, तब कइसे बनही? त एक कनी खोलिस, उधार ले से उरकत हे गंगा। शंकर जी के जटा ल नी देखे हस, सुकुरदुम हो जाथस। फोटो म नी देखे, सौंहत हमू मन नी देखे हन, सौंहत देखतेन त इहां काबर आतेन, उधार जातेन। फोटो म देखे हस शिव जी के जटा बर ले पुरकत हे गंगा। हां, उही दिन के, अउ उही पुरकिस हे, तब भागीरथी के पुरखा ला पितृ तर्पण होइस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। गंगा ला लाने भागीरथी हो, गंगा ला लाने भागीरथी। गंगा ला लाने भागीरथी। सबो ल गाना हे दाई ददा हो, उही मोर पावर हे, सब ल भजन गाना हे जोरदार। अभी आत हो तहू मन, सब ल। गंगा ला लाने भागीरथी हो, गंगा ला लाने भागीरथी। गंगा ला लाने भागीरथी हो, गंगा ला लाने भागीरथी। राजा सागर कर नाती, गंगा ला लाने भागीरथी। राजा सागर कर नाती, गंगा ला लाने भागीरथी। ओ राजा सागर कर नाती, गंगा ला लाने भागीरथी। राजा सागर कर नाती, गंगा ला लाने भागीरथी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही पितृ तर्पण के, अइ नी, पितृ पक्ष में ही आहे गंगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। एकरे सेती पितृ तर्पण। अउ 15 दिन के, अइ नी, पितृ देवता हे, वो एके दिन हे पितर बर। हमर बर भले 15 दिन हे, पितृ बर एक महीना, हां, अइ नी, हां, 2 दिन हे समझ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो मृत्यु लोक में कई बरस बीत जथे, देवलोक में एके दिन होय रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हां? पितर मन बर अंधियारी अउ अंजोरी एक एक दिन हो। हां, ये 15 दिन के पितर पाख हे ना, वो पितर बर एके दिन हो। अउ 15 दिन में बर हमर बर हे, लेकिन ओकर बर एक दिन हे, अउ एक दिन बर भगवान छुट्टी दे हे। हां, अंधियारी अउ अंजोरी 15-15 दिन के पाख हे नी, अंधियारी अंजोरी मिलाबे तब एक मास होथे, एक महीना। त 15 दिन के अंधियारी अंजोरी एक एक दिन पितर बर, अउ हमर बर वो 15-15 दिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ पावन पर्व हे, जे इहां कथा के आयोजन हो हे, हे नी, धन्य हे हमर आयोजन कर्ता मन ला जो पितृ पक्ष में कथा के आयोजन करवा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भागीरथी राजा सगर के नाती पुरखा ल तार दिस, पुत्र हो तो कइसे? अइसने तारनहार पुत्र हो। पुत्र हो तो राम जैसे, 14 बरस वन में बिताए हे, छोटे बड़े के कदर करिस तब मर्यादा पुरुषोत्तम कहाए हे। एक पुत्र हे श्रवण कुमार, सुंदर नाम धराए हे, दई ददा ल खांद में बइठार के वो चारों धाम घुमाए।